जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म खालिस्तान समर्थक अमृतपाल के समर्थन म लगाइस नारा। सीएम बोलिन, पंजाब म सरकार बदले ले पैदा होइस हालात। छत्तीसगढ़ म कोरोना के नवा वेरिएंट H3N2 के खतरा, एक ही दिन म मिलिस छह नवा केस। महिला के मौत के बाद स्वास्थ्य विभाग अलर्ट। अरविंद केजरीवाल अउ भगवंत मान दिल्ली के जंतर मंतर म आज एक सभा ल करही संबोधित। केंद्रीय मंत्री नितिन गडकरी जमशेदपुर म 3800 करोड़ रुपए के प्रोजेक्ट के उद्घाटन अउ शिलान्यास करही। ममता बनर्जी आज नवीन पटनायक ले मिलही, लोकसभा चुनाव बर नवा गठबंधन म शामिल होए के प्रस्ताव दे सकत हे। नवा दिल्ली म विपक्षी सांसद आज करही बैठक, सरकार ला घेरे बर बनही रणनीति। गुजरात म मोदी सरनेम ऊपर राहुल गांधी के टिप्पणी बर सूरत कोर्ट आज दिही आदेश। कर्नाटक के कालबुर्गी म चेक पोस्ट बर पकड़े गइस करीब 1.90 करोड़ कैश। निक्की यादव हत्याकांड म साहिल अउ अन्य पांच आरोपी के न्यायिक हिरासत 14 दिन बढ़िस। बांग्लादेश आयरलैंड के बीच सिलहट म वनडे सीरीज के आज खेले जाही आखिरी मुकाबला। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।